भुइयां मा भुइयां मोर छत्तीसगढ़ के। इहाँ के माटी मा सोना उपजे रे, कहिथे धान के कटोरा, जेहा करथे इहाँ बसेरा। हो। अरे यार मनीष, आज पार्टी वार्टी करने का मन कर रहा है, क्या करें, पैसे भी नहीं है। अरे चिंता क्यों कर रहे हो, मैं अपने पापा से पैसा मांग के आ रहा हूँ, एक बार में इधर पैसा हो। पैसा? हाँ। पैसे का जुगाड़ होना चाहिए। चल ठीक है। चल ठीक है। जाथे इहीं के, अइसन हे माटी मोर छत्तीसगढ़ के। हो जाथे इहीं के, अइसन हे माटी मोर छत्तीसगढ़ के। इहाँ के बोली। अरे यार पापा, तुम क्या गंदे गंदे काम कर रहे हो यार? बेटा, ये माटी ला गंदा नहीं कहाय रे। पहले तो तुम दूर हो यार, बहुत बदबू आ रहा है। हाँ बेटा, दूर होता हूँ रे। पापा, मैं अपने दोस्त लोग के साथ पार्टी करने जा रहा हूँ, मेरे को 5000 पैसा चाहिए। बेटा, तैं 5-5000 मांगथस रे, कहाँ ले पाबो 5-5000? ले, एक आध हफ्ता रुक, तहन दे देहूँ। मेरे को कल पार्टी करना है अर्जेंट में, मेरे को 5000 चाहिए। मेरे दोस्तों लोग को क्या बोलूँगा मैं? ले देखत हँव बेटा, काली तक ले जुगाड़ के। ले अभी तैं जा, पढ़ाई लिखाई कर। ओके, ठीक है। क्या हुआ, पैसा का जुगाड़ हुआ कि नहीं हुआ? ये ले। ठीक है। हवा, हाँ गो। ये का तैं दारू वारू पी के आ गेस घर में? तुम क्या जानो कि मेरे कितना टेंशन है, पढ़ाई लिखाई, दोस्त, 5:15 पूरे, और तुम क्या जानोगे? कतका बस्सात हस साले, तैं काली मोला कहत रहेस ना कि तैं कइसन बस्सावत हस कहिके। हैं बेटा, वो पसीना हे। अउ तैं ह साले दारू पी के आ गे हस इहाँ घर में। तोला का बात के टेंशन हे? हैं? काली तैं 5000 मांगेस, कहाँ ले लाहूँ मोला पता हे? आज घर में चाउर नहीं हे खाए बर, लेकिन तोर बर 5000 लाहूँ मैं हा। पढ़ही लिखही के, साले इहाँ दारू पी के आ गे हस। अउ कतका हिंदी गोठियाथस तैं हा? भुला गेस भाखा ला हमर? साले तैं छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़ी में नहीं गोठिया सकस। देखेस कभू महाराष्ट्र वाला मन मिलथे त मराठी में गोठियाथे, उड़ीसा वाला मन मिलथे त ओड़िया में गोठियाथे, पंजाबी मन मिलथे त पंजाबी में गोठियाथे। अउ साले छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़ी में नहीं गोठिया सकस। जा साले सुत घर में। छत्तीसगढ़ के भाखा बोली, छत्तीसगढ़िया के शान हे। दया मया के मंदरस टपके, दया मया के मंदरस साले, गलती कहाँ रख दे? कालीचे इही जगह रखे रहे, तइसे लगथे। अउ साले ला आज ही रहा, पैर धर के जाऊँ। या, इहाँ का करत हस रे? खंती खने ला होगा। त स्कूल कोन जाही हो? अभी खंती खनहूँ, तहन बाद में पढ़े जाहूँ। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़ के भाखा बोली, छत्तीसगढ़िया के शान हे। दया मया के मंदरस टपके, दया मया के मंदरस टपके, सबके